जय भीम, नमस्कार, जोहार, गोर लगी सभी दर्शक मन के हमर नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो में आज फिर से परिचय कराई जाती एक नागपुरी साहित्यकार से, जेकर नाम है के सुकू लाकड़ा महाशय, जे पश्चिम बंगाल कर अलीपुर द्वार डिस्ट्रिक्ट कर कालचिनी कर रहेक वाला है। आ वो उनकर ही लिखल कविता उनकर ही जुबानी में सुनब। मैं सुखू लकड़ा कालचिनी डिवीजन से मोर से सबके जोहार, गोर लागी। मोर कविता लिखे में, कविता, गीत, कहानी ये सब लिखे में प्रेरणादायक मोर गुरुतुल्य दादा मन रहा, जे राम कुमार राणा, संतलाल राणा, काजीमन गोले, ये सब उनका प्रेरणा से मैं उनका संग में बैठते उठते ही ये सब प्रेरणा पालो और आज मैं कविता लिखो ना। तो मोर कविता कर शीर्षक है कि नी डारू, नी डारू। जिसमें कि आज हमरे घर आदमी कोई भी जगह जाए तो कुछ कमजोरी महसूस होचल, ओके देख के ही मैं ये कविता के लिखो। कविता का शीर्षक है नी डारू। कमजोरी ना सोचा तोहरे, कमजोरी ना सोचा तोहरे अपने आप के। बेइंसाफी कर जगह में, बेइंसाफी कर जगह में तनिक इंसाफ कर आवाज तो उठाए के देखा। हमार चारी कर धार भी कमती नहीं खे, हमार चारी कर धार भी कमती नहीं खे। अत्याचार और शोषण कर विरुद्ध में, अत्याचार और शोषण कर विरुद्ध में तनिक निशानी तो लगाए के देखा। आज से नहीं खे हमरे यहाँ, आज से नहीं खे हमरे यहाँ, प्राचीन प्रस्तर युग से आज तक, प्राचीन प्रस्तर युग से आज तक तनिक नजर उठाए के तो देखा। हमरे भी प्राण कर आहुति दे ही ई देश कर खातिर, हमरे भी प्राण कर आहुति दे ही ई देश कर खातिर। हमार भी खून पसीना बही है ई देश कर रक्षा में। तनिक हमार पुरखा कर इतिहास के तो उल्टाए के देखा, इतिहास के तो उल्टाए के देखा, इतिहास के तो उल्टाए के देखा। ई कविता सुन के बहुत अच्छा लागलक। कुछ और गौर सुनाए के चाहब? अपन समाज कर जे उन्नति कर लगिन, आगे बढ़े के लगिन जे सोच रहे और उके उ सोच कर विचार से ही जब मैं बगान में काम करे वाला आदमी के देख लो तो मुके लगला कि बगान वाला कितना तकलीफ होल, कितना दौड़ा दौड़ी होल। ओकर बारे से मैं बगान कर जिंदगी कविता, शीर्षक का नाम है बगान कर जिंदगी, वो लिखो। कमैला रौद पानी, कमैला रौद पानी, ओकर बीचे ठिंगी जुदे बगान भितरे पीछे पीछे। कमैला रौद पानी, कमैला रौद पानी, ओकर बीचे ठिंगी जुदे बगान भितरे पीछे पीछे। इतना दिगदारी पीछे भी, इतना दिगदारी पीछे भी कोनो मांगले कंपनी अनकानी करे खोजेला। फजीरे उठे के देरी, फजीरे उठे के देरी, सीटी बाजे नहीं लागी देरी। फजीरे उठे के देरी, सीटी बाजे नहीं लागी देरी। एको बाटी चाह पीबे की टोकरी लामलो खोजे लागबे। इतना कूदा कूदी हुईला, इतना कूदा कूदी हुईला, लेकिन कंपनी तनको सुख देवे के नहीं खोजेला। कंपनी काम खोजेला, कंपनी काम खोजेला, पढ़ल डिग्री कागज नहीं। कंपनी काम खोजेला, पढ़ल डिग्री कागज नहीं। पढ़ल लिखल छोड़ा छोड़ी, पढ़ल लिखल छोड़ा छोड़ी, नौकरी दूर जाए रहो, नौकरी दूर जाए रहो, बीघा से काम उठाए खोजेला। बहुत अच्छा, बहुत अच्छा। और एक ठो कविता है मोर, जे समाज में हमरे घर जे कुरीतियाँ है, कुरीति जैसे डायन विषय है, अंधविश्वास, ये सब लेके बहुत जगह में हत्या हो जाते, जेकर बुढ़ा समय में मार देत हैं। ऐसा खबर में सुनते रहिला, जगह जगह में होला। वह चीज के सुधार कर उद्देश्य से मुई कविता के लिखो डाइन। मोर कविता के शीर्षक के नाम है डाइन। जेखन मैं आलो नैहर से ससुरैर, जेखने मैं आलो नैहर से ससुरैर, भौजी भौजी कह के शोभे करत रहे मोर तेतर सुसर। नी टोकले, नी टोकले पार नी होत रहे, रास्ता घाटे भेंट होले क्यों भी गांव कर गांझू सुबह माया देवत रहे। एखन मोर समय बीत गेलक, एखन मोर समय बीत गेलक, केस पाइक, दांत टूट, गाल ढुक गेलक, डाँडा कुबड़ा, हड्डी और चमड़ा हो गेलक। के सुनाबू मोर जीवन कर दशा के? छुआ न पुता पिया भी माटी में मिल गेलक। मनो मन ले का लेखे दिसेला मोर चेहरा। जे आज मोके सभे डाइन कहेना, जे मोके आज सभे डाइन कहेना। मोर घर ओरे भिरे केउ बीमार होल से, मोर घर ओरे भिरे केउ बीमार होल से, इकरे काम है के, इकरे काम है के कह के मोके मारो और धारो करे ना। का करबू मोय विधवा बेसहारा, बेटा ना बेटी, संगी ना संबंधी, बेटा ना बेटी, संगी ना संबंधी, कहाँ जबू, कहाँ नी दिशेला किनारा। अगर मोर जीते जी यहाँ, अगर मोर जीते जी यहाँ केउ मर गेलाई, वो दिन तो हाय रे हाय, हाय रे दया, वो दिन तो हाय रे दया, मोके नहीं छोड़बाई, अवश्य अवश्य मुगरा से हड्डी के मोर तोड़बाई। काजे दोष कर हो मोय, काजे दोष कर हो मोय सोचना, जेकर सजा मोर समाज मोके देवत है। मैं तो डाइन और ओझा कर कोनो हाले नहीं जानो ना, मैं तो डाइन और ओझा कर कोनो हाले नहीं जानो ना। ओरे हमार संतान, ओरे हमार संतान कर अंधविश्वास कुरीति, सभे चलात है अपन अभिमान कर रीति, क्यों नहीं देखो थे मोर प्रति माया न प्रीति। अगर मैं डाइन जानो तो हतो होले आज बूढ़ा परिया में घास और काठी बेच बेच के पेट नहीं पोसतो। अगर मैं डाइन जानत रहतो होले घास और काठी बेच बेच के पेट नहीं पोसतो। जातो जातो कोनो देश में मंत्र फूक देतो, वहाँ का शासक मन के मिट्टी में मिला देतो और रानी बन के टंगरी पसराए के राज करतो। जौन देश के मोर मन पसंद लगता ओके मंत्र मार के अपन बनाए लेतो। कहाँ हिटलर, कहाँ सिकंदर, कहाँ लादिन, विश्व मुके ड्राइक लगता काले रेंगेस रेंगेस के जेक नियर जीतो। गोड़ हाथ कर थकल समय में जहर कोनो भी नहीं मिलेला, जहरों के पी देतो। ए मोर दुलार संतान, ए मोर दुलार संतान, तनिक तनिक अंधविश्वास का अंधार से निकल के तो देखा मैत लेवा तोहरे लच्चार बेसहारा गरीब कर प्राण। ये कविता मोर अपन समाज कर लागिन, जिसन मोर अपन मन में का है ओके मैं व्याख्या रही हूँ ये कविता द्वारा। अपन समाज कर प्रति मोर कविता के शीर्षक के नाम है कि अपन समाज कर प्रति मोर इच्छा का है। अपन हृदय रूपी स्याही से, अपन हृदय रूपी स्याही से प्राचीन युग से आज तक कर हमार इतिहास लिखबू सोचत हूँ। अपन हृदय रूपी स्याही से प्राचीन युग से आज तक कर हमार इतिहास लिखबू सोचत हूँ। इतिहास बताए नहीं चाहिए, इतिहास बताए नहीं चाहिए हमार वीर पुरखा मन के, मैं उमन का वीर गाथा के विश्व का सुंदर शिखर बनाबू कहत हूँ। राम नहीं रहीम नहीं मैं तो द्रोणाचार्य बन के, राम नहीं रहीम नहीं मैं तो द्रोणाचार्य बन के मोर संतान मन के अत्याचार और शोषण कर विरुद्ध में लड़े के लिए चारी चलाक सिखाबू सोचत हूँ। छोटा नागपुरक उल्लिहत्तु गांव में भेर नहीं, छोटा नागपुरक उल्लिहत्तु गांव में भेर नहीं, क्षितिज का ई छोर से ऊ छोर तक गोटा दुनिया में मैं सुगना बन के वीर बिरसा जनवाबू सोचत हूँ। मोर कविता लिखे में से बेकारी मन के भी देख के मोर मन का प्रति तनिक माया लगलक, जे के उदास बैठा रहना देख के उमन के भी एक बाल देख कर हिसाब से मैं प्रेरणा रूपे ये कविता के लिखूँ। बेकारी मन का प्रति कविता का शीर्षक। ए मोर बेकारी सांगी, ए मोर बेकारी सांगी, कांदाल से किस्मत नी बदलेला। ए मोर बेकारी सांगी, कांदाल से किस्मत नी बदलेला, कांदे के छोड़ दे तो मुकद्दर का सिकंदर बन के दिखाई दे। व्यर्थ ना सोच, व्यर्थ ना सोच तोरी जीवन के समय के फालतू में ना गवाओ। व्यर्थ ना सोच तोरी जीवन के समय के फालतू में ना गवाओ, सही काम में लगाओ तोर हाथ के, तो अपन हाथ से, तो अपन हाथ से अपन अलग हस्ती बनाए के दिखाई दे। कहे ना किस्मत लिखेला ऊपर वाला, कहे ना किस्मत लिखेला ऊपर वाला, तो अपन हाथ से अपन, तो अपन हाथ से अपन किस्मत लिख के दिखाई दे। का करे सकी, का करे सकी ये बेकारी कहे ना, का करे सकी, का करे सकी बेकारी कहे ना। ई सुन के ना घबराओ तो दुनिया से शर्त जीत के दिखाई दे। धन्यवाद। सुकू लाकड़ा महाशय हमरे के बहुत सुंदर सुंदर कविता सुनालेन। हमरे तहे दिल से उनके धन्यवाद देव चाहब और दर्शक मन से अनुरोध करत हो कि हमरे कर यूट्यूब चैनल के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब। साथ ही नीचे देवल ईमेल आईडी में रोवे मन कर सुझाव के अवश्य अवश्य लिखब। धन्यवाद।